हेलो, राम राम भाई सारे छोटे बड्डा ने। और भाई ठाकरान व्लॉग्स में आपका स्वागत है। भाई मैं आपके अपने संतोष ठाकरान झज्जर तै। और उम्मीद करूँ भाई सारे राजी खुशी होगे, भाई मैं भी राजी खुशी हूँ। और आज मैं ना, मतलब, ऐसे बैठे बैठे ना मेरे एक मन में विचार आया के देखो, पहले है ना, जो बेटी के माँ बाप होया करते ना, उनने इतनी चिंता होया करती, इतनी चिंता होया करती, अक बेरा ना आगले किसे मिलेंगे छोरी ने, छोरी ने सुख होगा अक ना होगा, अक बेरा ना, मतलब, सोच भी घणी है बदल गी लोगां की। और सोच सोच के साथ साथ पता नहीं समाज कौन सी दिशा में जाण लग रहा है, या तो मेरे समझ में भी नहीं आई। थारा समझ में आओ ना तो मन्ने जरूर बताइयो। पहला ना, जब लड़का देखण जाया करते ना माँ बाबू, तो न्यू कहा करते, अक भाई, इसा का घर देखिए, अक जिसमें दो चार बड्डे बूढ़े बैठे हों, भाई काके ताऊआं का कुणबा हो, मेल मिलाप हो भाइयां का, गाम में उसका किसा भाई चाल चलन सै, किसे एक माणस जाणे है, किसा का रुतबा सै, इस चीज ने देख के आइयो। और फिर दूसरा के होया करता कि गाम की कोई भी भाण बेटी छोरी होती ना, या रिश्तेदारी गाम की कोई, चाहे गाम की भाणजी ब्याह राखी होती, पहला ना उसका घर जरूर मुड़ जाया करते कि उसका घर कित सीक सै भाई, किस कैसे। पहला तसल्ली करा, कोई न्यू बता देते ना, फलाणे गाम में एक छोरा है भाई, छोरा देख आओ, या फिर न्यू बता दे भाई उस गाम में एक छोरी सै और वो रिश्ता की बात सै, तो भाई देख लो। तो सबतै पहले तो टोह्या करते गाम की छोरी ने कि उस गाम में न्यू देखो भाई किस किस की रिश्तेदारी सै, किस किस की छोरी है, छोरा ब्याह रखा है, उस रिश्तेदारी ने टोहो। फिर न्यू बताते ना, फलाणा की छोरी ब्याह रखी सै, फलाणा का तो उस छोरे की बुआ ब्याह रखी सै, फलाणा की बेबे ब्याह रखी सै। तो उनके घरां जाते भाई, बेबे का पता बता दो भाई, सुसरे का के नाम सै, सासू का के नाम सै। भले भले सासू का तो कुण जाण्या करता, सुसरे देवर जेठा का नाम बूझ के जाते, दादा ससुरा का नाम बूझ के जाते। तो पहले उस छोरी के घरां जाया करते, पाणी पीते उड़ै, उसके सुसरे धोरै बैठते, बोलते बतलाते, फिर ना उस छोरी तै बात करते, उरे ना जीजी, हाँ काका ताऊ बताओ, अक जीजी हम थारे गाम में फलाणे का छोरा बताया और हम देखण तै छोरे ने देखां बेबे खातर, जीजी खातर। जीजी तू बता, तू गाम के भाण सै, बेटी सै, तो तू सही तरीके तै बतावैगी भाई माणस किसे सै, किसे ना, वा तो साल बाल तू ए बता सकै। फिर वा न्यू करती, अभी मेरे सुसरे तै बूझ ल्यो या मेरे देवर जेठ तै बूझूंगी या मैं जब बताऊंगी या इसके दादा तै बूझ के बताऊंगी या इसके दादा तै बात कर ल्यो। फिर उस तै बात करते, चौधरी साहब देखे, हमें फलाणा का छोरा देखां सां, भाई किसा के कारोबार सै, किसा के काम सै, भाई गाम के सो आपने बेरा सै। फिर वे बतामते, अगर सही होता तो, असल बात है, कोशिश तो सही है बताने की करते, मगर फिर भी कोई कमी बेसी होती तो वे कान्ना घाल दिया करते, देखो चौधरी साहब, और सारी काम बढ़िया सै, एक थोड़ा सा या कमी सै। तो भाई वो नाटन का नहीं होया करता, भैया फलाणी कमी सै, और जब वा कमी ना कमी लागती तो भाई रिश्ता कर दो। तो उस तै भाण बेटी का 10 रुपये भी दिए जाते, भाण बेटी का मान भी रह जाता और भाण बेटी बढ़िया भी बता देती। तो वे रिश्ते भी सालों साल चल लिया करते। और न्यू कहा करे, बिचौलिया बिना रिश्तेदारी नहीं बण्या करती, और बिचौलिया बिना रिश्ते नहीं होया करते हैं। तो जब वा गाम की भाण बेटी बताती और फिर वे देखण जाते, फिर किसे न्यू बेरा पड़ जाता ना कि भाई छोरे की हाँ बहू जाती के फलाणा को बहू या फलाणा की छोरी ब्याह रखी सै उस गाम में जी, तो हमने बहू देखण जाणा है। तो फिर वे उस तै तसल्ली करते, आए थारे गाम की एक छोरी देखी सां हमने, किसी एक सै वे मन छोरी किसी एक सै। फिर वो अपने गाम के बताती, देख भाई बहुत बढ़िया माणस है, बहुत कम मिलर न्यू। तो इस तरियां पूछताछ करके नै वे के होया करते कि रिश्तेदारी मजबूत बण्या करती। और फिर पाछे कम बात भी हो तो गाम की छोरी ने कहते, आए इतनी या बात तो माता ना बताइए काका, तमने बूझी तो थी जिसी भाई मन्ने ना बेरा था ये बात। और फिर है ना, बड्डे छोट्या की मान्या भी करते। और आज का तो इसा टेम आ गया, खुद के फैसले खुद कर ले हैं, ज़्यादातर तो बालक कर ले हैं। बस कह दे हैं, अक ना देख आए हम छोरे ने, महीने भीतर ब्याह रचा दे हैं, कोई उनकी तसल्ली नहीं करनी, कोई कुछ नहीं करना। कुण किसा, तकरीबन तो बालक कर ले हैं, ये आजकल ये हो रहा है। मगर है ना, बहुत से बालकां तै कती, मतलब आधे तै ज़्यादा घर टूटण का यो भी रीज़न हो गया। अक ना बालक कितना अपने आपस में बोलचाल कर ले हैं, अपने आपस में सलाह मिला ले हैं, और घर के दंगताना के तो और ब्याह दे हैं। वो आगला की भी बिरान माटी, आगला की बिरान माटी, कोई किते तसल्ली नहीं, कोई कुछ नहीं। महीने भीतर ब्याह, 6 महीने भीतर तलाक। क्योंकि कोई किसे का कहनी नहीं, सुननी नहीं, कोई किसे ते बेरा नहीं पड़। आज का टेम इसा आ गया, किसे के बालक के रिश्ता हो जा, न्यू नहीं बेरा पड़ता कि इनका रिश्ता हो जा, सीधा कार्ड बट्टे सै ना, जब न्यू बेरा पड़ता सै कि इनका ब्याह सै। अक देखो भांजी मार दे। अरे गाम की भाण बेटी कोई किसे का भांजी नहीं मारा करे, अगर गाम की छोरी ने नहीं बेरा पड़। और देख, पहले न्यू होया करता कि गाम की कोई भाण बेटी होती ना, तो भी दूसर तीसर में तिगल दिया करते कि भाई गाम की छोरी सै। और देखे, आपस में भाण भाणा का भी उड़े मेल मिलाप रहे, गाम की तो गाम की हो है। मगर आजकल तो कति घर कुणबे की छोरियां की भी इज्जत नहीं रही। अगले घर कुणबे की छोरी है या बुआ भी है या कोई भी, उनकी भी नहीं रही। और ना को बूझता, जरी आधे से ज्यादा रिश्ता के तोड़े टूटण भी होगे, सब अपने आपे में आप होगे। ठीक है। और पहला न्यू कहा करते, दब्बा घर टोह कहावांगे भाई, छोरी तो दब्बा घर टोही हो, दब्बे माणसां का रुतबा बढ़िया हो। आजकल के सरकारी नौकरी सै, सरकारी नौकरी दिख जाओ बस, फेर तो चाहे छोरे में 70 ऐब दिख जाओ, कोई नहीं देखता। और ना कुणबे ने देखता, कुणबा किसा सै अर किसा नहीं सै। इब तो यो रासा हो रहा है, बस सरकारी नौकरी हो। पहला तो न्यू कहा करते रोटी पर का टीट हो, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी के हो सै, सै तो घणी कम मिल बात सै, नौकरी खर कम मिल बात सै, मगर इसा भी जुगाड़ तो है, ये काल ने के बात हो जा, नौकरी छूट जाए या कोई बात हो जा, तो छोरी का रोटी खाण का जुगाड़ होणा चाहिए। आगे आण आले 100 साल ताई की तसल्ली करया करते, अक आगे इनका किसा के व्यवहार सै, किसा के ब्योंत सै। और आजकल तो बस एक सरकारी नौकरी दिख जा, पट देसी ब्याह कर दे। ब्याह में इतने खर्चे हो हैं जिनका कोई अंत नहीं होता, और सारी जीवन की पूंजी लगा कर बैठ जा है। और फिर वह बालक दो चार दिन पाछे इसे फैसले दे दे हैं कि मन्ने यो पसंद कोना, मन्ने या पसंद कोना। माँ बाबू की पूरी कमाई लाग जा है, माँ बाबू पल्ला झाड़ के बैठ जा है, और फिर भाई वह कोर्ट कचेड़ी होते हांडे जा सै। पहला न्यू कहा करते, कोई बात हो जा तो दो माणस बैठ के सुलझा ल्यो। और कोर्ट कचहरी तो कति न्यू कहा करे, कोर्ट कचहरी का तो चक्कर काटने तो घर खाली करने हो, सबने बेरा हो। मगर आजकल तो बेरा ना, लोग माणस ना कोर्ट कचहरियां में जाते पाछा देखते कोनी। आड़े बेच के जाइए सारी कुल्फियां ने, कुल्फी आले की टन टन हो रही सै, ठीक है। तो बेरा नहीं आजकल किसा, मतलब, मन्ने लागे है यो कितना। एक तो बीमारी इतनी आ रही है, पर पहले तम आइसक्रीम बेचण आ गए, पहले ही बालक आड़े बीमार हो रहे हैं। अरे बजाइए चौक पे टन टन। आइसक्रीम वाला सै, पहला ही बालकां के गले खराब होई पड़ी सै, पड़ोस में बीमार हो रहे हैं सब के सब। ऊपर तै आइसक्रीम वाला के टन टन देखे, पाछा बालक डटे कोन्या। ठीक है, करया तो सा, आगे नहीं चलता गया तो सा। तो इब है ना, देखो, किमे ही बात है भाई, मैं तन्ने कुछ सोच समझ के रिश्ते करने चाहिए, बहुत सोच समझ के, जांच पड़ताल करके ने। मगर बेरा ना आजकल तो ये बालक तो कौन सी दिशा में चल रहे हैं, ना माँ बापां की मानते ना और इसे माँ बाबू भी होगे। अगर कोई बालक का के वह बात है, न्यू कहा करे, ये सात जन्म के रिश्ते हो कि एक जन्म के ना होते। और सात जन्मां ने भी इसी तिसी कराओ कि ब्याह गुड्डा गुड्डी का खेल है कि आज करया तड़के तोड़ दिया, आज आड़े तो तड़के उड़े। यो तो कति भैंसां के व्यापार किसा कर दिया दुनिया ने, समाज ने। क्योंकि किसी का कोई दाब रही है कोने। मेरे तो एक बात ना समझ में आती कि भाई एक महीने में क्यूकर तो बालक फैसला दे दे हैं कि या मेरे लायक कोन्या, यो मेरे लायक कोन्या, कि एक महीने में न्यू कह दे सासू ससुरे इसके तो टिकण ना देते। अरे कि एक महीने में जाती है के साथ सारा सब कुछ बदल जाएगा, या मतलब वो आगली जो है रिश्ते सासू ससुरे हैं जो लड़की के, अक उन आमते के साथ वो इसी है कि थारी जिम्मेदारियां निभा देगी, अक या फिर लड़की इसी सोचा है कि जाते के साथ सासू कुछ नहीं, सासू ससुरे एक और नर सबके मैं ही कर लूँगी। दोनों ने 2-4 साल तो लागण दो, मगर बेरा ना भाई के हो रहा आजकल तो के नहीं। न्यू सुणन में आवे है, बोला फलाणे का ब्याह सै, ब्याह सै, एक महीने पाछे न्यू बेरा पटन लग जा। ए ना, ना, उनका तो फैसला होण लग रहा है, उनका तो फैसला होण लग जा। बेरा नहीं भाई समाज कित जाण लग रहा है, कित नहीं। मन्ने तो कई बार सोच सोच के अचरज आवे, थमने पता नहीं आवे कि नहीं आमता, मगर बेरा नहीं क्यों मेरे तो दिमाग में नहीं हुई रहा। देखण किसा टाइम आ गया, किसा नहीं। न्यू कहा करे, कहा सुनी तो पहला भी घरां में होया करती, के ना होया करती, काम भी करया करते सारे, लुगाई धंधा भी फूक्या करती, इतना खेत का भी, घर का भी, क्यार का भी, इतना काम तो आजकल सै भी कोना जितना पहला होया करता। और फिर भी देख ले, निभ गए, सारे काम हो गए। और इब तो पहला ना बेटी मतलब अपने घर तै ना ससुराल तै अगर कोई बात होगी ना तो घरां जाण तै पहला न्यू सोच्या करती, आए तू घरां जाके बता तो देगी ये बात, अर कदे काल नै सै ना दे बाबू की इज्जत उछलै ना, बाबू नै न्यू कह देंगे कि छोरी छोड़ दी। अक बड़ी मुश्किल तै तो बाबू नै मेहनत करके इतना रुपया कमा के तो ब्याही थी, फेर कित्ते के करेगा, उन्हें बेरा पाटेगी, आए उनका तो सर में दर्द हो जाएगा, आए उनका तो टेंशन बढ़ जाएगी। पहला छोरियां का भी यो भी रहा करता, अपने बाप के बारे में इतना सोच्या करती, इतना रुपया लगा के तो मैंने ब्याह करया मेरे बाप ने, आगे के होगा। और पहला यो रुपया धेली देण का भी रिवाज ना था इतना। अक ले आपस में मान ले कोई उकड़ तुकड़ हो भी गई ना, तो दोनों ओड़ के पक्षां ने बैठ के बीच के बिचौले ने करके ले फैसला कर लिया कि 100 छोरियां में एक छोरी का हो गया, तो अपना सामान जो दे रखा है वो ले जाओ भाई, और अपनी छोरी ने ले जाओ। ना घणा करया तो 1-2 लाख रुपये में सामान ने राख लेते, सामान के पीसे दे दिया करते, इतना ही होया करता। मगर आजकल तो 50-50 लाख, 60-60 लाख, 1-1 करोड़ रुपया मांगे हैं एलिमनी के नाम पे। मतलब बेरा नहीं, समझ में नहीं आ रहा भाई समाज का के हो रहा है के नहीं। बहुत चिंता का विषय है। आजकल लड़की की नहीं, लड़के की माँ डरण लागी, पता नहीं बहू किसी आवेंगी। आजकल लड़की की माँ नहीं डरती, लड़के की माँ डरण लग गई। लड़की की माँ तो कोर्ट में खड़ी हो जा, हमारी छोरी गैल अन्याय हुआ भाई, हमें इंसाफ चाहिए। लड़के की माँ कित खड़ी हो है, पता नहीं। बेरा ने मेरा विचार किसा लग गया होगा, कमेंट करके जरूर बताइयो भाई। सारा ने राम राम।